तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि अच्छा होखब मस्त होखब। तो भाई लोग देख ल जा शांति खतना माने कि शान से एकदम हल्ती चौहान के आत्मा ओकरा पे आ गेल बा आ खेलतिया सब लोग परेशान बना। तो भाई लोग विष्णु राज के बारे में सब सच्चाई खोल ले दिया, शांति हल्ती चौहान के आत्मा आइल बा ओकरा पर। तब भैया एक फुल सच्चाई जाने खातिर हमारे वीडियो के लास्ट तक एक हजार सब समझ में आ जी। ओकरा पहले हम बता दी कि जब विष्णु राज आई रहा या जाए खातिर तो उनकर षड्यंत्र रच के आ 9 बजे राति के या गिनत ओवन के एगो कॉल रिकॉर्डिंग वायरल हम कैले रही। ओकरा में शाम हालती कहले रही कि हम राति का ना जाए, मगर विष्णु राज का कहले रहा कि नहीं हम राति कल ले जाए पूरा के आ राति के पूरा के खोले के बा आ जाके माने कि गाँव पर ले जाके आ माने कि ओकरा माने एरवा के धमका के हल्ती चौहान के एगो वीडियो बनवाना। उ वीडियो आज तक हमारा चैनल पर बा जाके देख ले रो रो के का कहतिया हल्ती चौहान। तब है लोग विष्णु राज के अब खैर ना रही, आत्मा आके शांति पर सब उगिल अलस विष्णु राज के सच्चाई एक आके मुँह बा। अब भाई लोग अगर वीडियो अच्छा लागल हुई तो एक लाइक के शेयर कर दिया जा, हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर दिया जा, अगर हमारे फेसबुक पेज पर होगा जा तो पेज के फॉलो कर दिया जाए। हिंगला तनी फिर कोनो ऐसा खबर के लेके अब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद।